तो संगवारी हो, हार्डवेयर कुछ इस प्रकार से फावड़ा पकड़े हैं। ये देखो संगवारी हो, मैं फर्स्ट पेमेंट। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट है संगवारी 25 अक्टूबर 2022 और दीपावली चले गे, बाय बाय टाटा। अब आई गोवर्धन पूजा। तो संगवारी हो, हमर रोशनी 4 बजे ला उठ गे हे, 4 बजे ला। अउ काबर बूता जहूँ ना मैं, ओकर बर रांधे कूटे बर 4 बजे ले जी कंटिन्यू, अउ रांधे कूटे बर रेडी हो गे। तो शायद भात का ला पकाइस हे सब्जी ला, तहन ले ना गोला हो गे। त ओकर बर अब लकड़ी बारही संगवारी हो, देखो आप मन। ए देखो संगवारी हो, अब जुगाड़ करत हे रोशनी ह। ए दे, आगी ला बारही अउ रांधही। कैसे रोशनी, लाइन कट गे जी? ए, 4 बजे ले उठ गे, 4 बजे ना रे, 4 बजे ले उठे ना? हाँ, हमर वो खाना पीना का का पकाए अभी तक? चावल पक गे। अउ? भात ह चूर गे, अउ ना सागो चूर गे। बस पानी गरम करे बर लाही नहाए बर। हाँ, त मोर पानी गरम करही संगवारी हो। का बकी सर्दी बुखार धर रहिसे, त रोज एदे में गरम पानी में नहा के जात हूँ, करवा मोर बर गरम पानी में पकही। पर मत साग भात चूर गे खाते, ठीक है, बढ़िया है। तो चलो गरम पानी पकथे, ओकर बाद नहाबो धोबो तहन चलबो, तब तक आप मन कंटिन्यू बने रहो। त संगवारी फाइनली लाइन आ गे, तो भी रोशनी देखत हस, आगी जलात हे, आगी में जल्दी होथे कहत हे, पानी गरम ला मोर नहाए बर, ए दे। तो संगवारी फाइनली मैं नहा धो के रेडी हो चुके हैं। संगवारी हो, आए जगह हमन कल के भजिया बनाए रहे, देख सकत हे दे। तो चलो भजिया अउ भात ला खाथन फटाफट, तहन निकलबो काम बुता बगा, तभे तो खाबो गा, कमाबो तभे तो खाबो। फटाफट खाथों भात ला। बर्रा। संगवारी हो, खाना पीना मोर होगे संगवारी, पेट ह भर के टन टन ले। ऐसे रोशनी, ते खाए? अभी तक ये खाए नहीं है, त मोर टिफिन तो रेडी हो चुके हैं। टिफिन लान दो, बताबो। तो संगवारी, अब तो हमार टिफिन रेडी हो चुके हैं, सराईपाली जाए बर, सराईपाली बूता, ठीक है। अब डेली जाबो सराईपाली, काई करबो। तो चलो, हमार तो टिफिन सिफिन रेडी होगे, खाना पीना खा डारे हूँ। तो थोड़ा आराम करथन, 10 मिनट बाँचे हे, तहन 8 बज जाही, तहन 8 बजे तहन कंटिन्यू निकलबो अउ चलबो सरायपाली। तो संगवारी हो, अब निकलथन, एदे हमर साइकिल निकल गे, संगवारी भी आ गे हे। तो चलो फटाफट निकलथन अब सरायपाली बा। तो संगवारी फिलहाल अभी हमर घर से 5 किलोमीटर केनो ढार के मेन रोड में आ गए, सरचुआ रोड में देख सकत हो आप मन। तो चलो अभी अउ 4-5 किलोमीटर बचे सरायपाली। तो संगवारी फाइनली मैं सरायपाली पहुंच गए, थोड़ा दूर अउ बचे हे, तहन जगह में पहुंच जाबो। तो संगवारी आप मन देख सकत हो सरायपाली चौक में आ गए। सुबह सुबह के टाइम है, एकदम सुबह सुबह, अभी ज़्यादा भीड़ भड़क नहीं है। यह है श्री अग्रसेन चौक, देख सकत हो। तो संगवारी फाइनली मैं पहुंच चुके हूँ सरायपाली, जहाँ पर बूता करता हूँ। ये हाँ, ये संगवारी बगल में, ये मोर भाई भी आहे, वो बाइक में आहे। तो चलो जहाँ पर बूता करथन वहाँ पर चलथन भी। चलो। तो संगवारी फाइनली जगह में पहुंच गए हैं। ये देखो आप मन ला एक दो ब्लॉग में बताए छो, कुछ इस प्रकार से नज़ारा है जगह कोला तरफ के, ठीक है। तो चलो यहाँ तो आ गए हैं, डेली तो बताते छो, ज़्यादा का बताऊँ, काम धाम ला करथन तहन फिर बीच में आप मन ला अपडेट देबो। तो संगवारी हार्डवेयर स्टार्ट, ये देखो ये जगह का कुल्हाड़ी है, कुल्हाड़ी आज बन कचरा है, कोड़बो एला, नींदबो, साफ करबो, तहन सब में ना हमन ला कुछ कहीं जगाना है। तो चलो हार्डवेयर स्टार्ट करथन। फाइनली 1 बज के संगवारी हो, अब बहुत मेहनत जी, पसीना पसीना हो गए, आप मन देख सकत हा, बहुत हार्ड काम है। अब अतकी तर घाम करत हे, झन पूछ, फुल घाम हे। तो चलो हाथ मुंह धोथन, तहन खाना पीना खाबो। अब भाई मन हाथ मुंह धोए चल दे हे, आवत हे एक जी ह, ओही दे, ठीक है। तो चलो बने रहो भाई, मैं हाथ मुंह धो के आत हूँ। तो संगवारी हो, हाथ मुंह धो के आ गए हूँ, एदे टिफिन। तो चलो खाना फटाफट निकालथन और खाथन। तो संगवारी हो, खाना पीना खा के आराम करेन और 2 बज गए। आ गए सुते, देखा तो सही। तो चलो अब काम में लगबो भाई फटाफट। तो संगवारी हो, अभी काम में लग गए हैं संगवारी हो, और बहुत ही ज़्यादा गर्मी करत है, आप मन देख सकत है फुल गर्मी। और देख सकत है कुछ इस प्रकार से फावड़ा पकड़े हैं, फावड़ा का था एक छोटे से कुल्हाड़ी, आ भका भक भका भक कोड़त हन, अब उतल करत हन। तो संगवारी हो, फाइनली 5 बज चुके संगवारी हो, अब जाबो घर। और काम में मन लगत है, देखो मैं थोकन बैठे हूँ, एक दाना कनिहा टूट के संगवारी हो, पूरा कनिहा कमर दर्द देत है। फावड़ा धर धर के बहुत। आप मन ला बतात नहीं हों ना, थोर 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 बतात हों ना, त आप मन ला गम नी मिलत होही। काबर के ला आप सबेच ला बताहूँ, त बुता कहाँ ला करहूँ? ओकर थोर थोर अपडेट देथों आप मन ला। अउ सब ला बता दूहूँ, त तो भई गे, एक ठो फिल्म बन जाही, ठीक है। तो चलो, हो गे कंप्लीट, हाथ मुँह धोथन अउ यहाँ से निकलथन। आज सप्ताह है भाई, आज पैसा मिलही, देखथन कतक मिलही त। तो संगवारी, फाइनली मैं वहाँ से निकल गए हूँ और सप्ताह रहिस मंगलवार, तो पैसा भी मिल गए है, ठीक है। तो चलो हम चलथन, आज मूड थोड़ा ऑफ है, कुछ टेंशन हो। चलो घर में जाहूँ तो आप मन ला डिटेल में समझाहूँ का है कैसे तेला। तो संगवारी, फाइनली मैं घर पहुँच गया संगवारी हो। रात्रि के अभी 6, 6:30 हो गए, बहुत समय हो। तो जल्दी फटाफट हाथ मुँह ला धोथों, तो आगे ब्लॉग कंटिन्यू करबो। तो संगवारी हो, मैं हाथ मुँह धो के रेडी हो चुके हूँ संगवारी हो। ये देखो, अभी रोशनी मोर बगल में है, ठीक है। अब मैं घर आ गए हूँ, तो ओतका टाइम बताए रहे हूँ, ठीक है। तो आज सप्ताह है, मंगलवार है, तो मंगलवार के पैसा मिलथे, तो आज मोर फर्स्ट पेमेंट आ गए है, ठीक है। 4 दिन गे रहे हूँ, तो 4 दिन में 800 रुपये दिस हे, 200-200 के रेट में। तो चलो आप मन ला दिखाथंव। तो ये देखो संगवारी हो, मैं फर्स्ट पेमेंट, इस सप्ताह का फर्स्ट पेमेंट। तो संगवारी हो, अभी रोशनी बताइस हे, आप मन ला फिर से बतात हे मोर फर्स्ट पेमेंट इस सप्ताह के। तो संगवारी हो, अच्छा से अभी रोशनी भात रांधे बर चल दिस हे, ठीक है। तो ये जगह मैं आप मन ला डिटेल में समझात हों। तो संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, जहाँ मैं जात रहे हूँ काम करे बर, तो वहाँ कुछ कारणवश अब मैं नहीं जात हूँ, ठीक है। कुछ कारणवश अब मैं कैंसिल हो गए हे। काबर कहेला, जो मोर बुता आप मन ला बता रहे हूँ कि मैं कड़ा बुता नहीं सकों के, बस एती के कुछ काम करवा ले, वजन बुता नहीं सकों, वो है कि अउ लेबर बुता करे नहीं सकों, वही वाला सीमेंट वाला। तो सेठ ला बोले भी रहे, फिर शुरू के दिन कर ले रहे हूँ, जब बोलथे के का होइस हे के, बाकी अब रगड़ा उज बुता ल मोला करवा देत रहिस, ओकर वजह से मैं वो बुता नहीं करों कहे, तो ओकरे वजह से मोला निकाल दिस कि अब मत आबे तिहाँ के। तो आज मैं आप मन ला नाम ला रिवील करत हूँ, कौन सा दुकान वाला है, जहाँ कौन सेठ के कमात रहे हूँ, वो सेठ के नाम है खान वस्त्र भंडार, सरायपाली के पुराना सेठ है, पहले के पहचान भी रहिस मोर, कपड़ा लत्ता लेत रहे हूँ। बाकी ऐसे दिमाग है कि मोला पता नहीं रहिस ओ सेठ ला, बाकी चल भाई, अब ते मत आ कह दिस, ज्यादा बोलत हस कह दिस, अब कुछ बोलत हे, पर जवाब तो दे बर लगही भाई, आराम से देहूँ, कड़क के भी नहीं दे के। बाकी कोई गोठियाथे त मैं चुप परे के नहीं रहूँ, ओकर उत्तर देना पड़थे मोला। त ते ज्यादा बोलत हस, पाँच करत हस, अउ बुता ल करत नहीं हस, कहत हूँ तेला, तब मैं जे बुता के बुता करे हूँ, उचला तो करहूँ भाई, कि आने ला करहूँ, बता ना। करहूँ भी कहे, बीच बीच में करहूँ, लगातार नहीं करहूँ। अगर लगातार करे के मन रथिस, त मैं मिस्त्री मन संग जा नहीं सकते का, बता ना। मिस्त्री मन संग चुनाई काम, ये काम ला तो मैं कर डारथे, तो काबो कर जगह जाथे। तब वो काम में गए हमें बारी बुता काम में, मोला बढ़िया बुता है कि मैं अब गए रही, तो चल दे रहे भाई। तब वो बुता ल मोला करवाथे, कैसे करहूँ बता ना। अभी जो करहूँ कहे भी हूँ, तो ओतको मानत नहीं, ते ज्यादा बोलत हस कहत हे। ठीक है, तो बस आज बर अतकीच, हाथ गोड़ एकदम पिरात हे, अउ तो नहीं जाओं मैं ह। तो अगर वीडियो मोर अच्छा लगिस हो आज के, तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, शेयर कर दो। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।